नमस्कार प्रणाम। रउआ सबके बता दी कि बहुत बड़ी अपडेट हम भोजपुरी से रिलेटेड रउआ सबके बीच लावे नहीं और लेके आए बा। रउआ सबके बता दी कि हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल पर अगर रउआ सब नया बनी तो सब्सक्राइब करी और बेल आइकन दबाई, काहे कि हर एक न्यूज अपडेट रउआ सबके पहले पहुँचे। और हम बनी रउआ सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी, काहे कि भोजपुरी इंडस्ट्री से ही रिलेटेड ये पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल पे अपडेट आवत रहेगा। रउआ सबके बता दी कि आज बात करे वाला यानी भोजपुरी के बहुत बड़ आदमी, यानी भोजपुरी के एक बहुत बड़ मसीहा भाई खेसारी लाल यादव जी के बारे में। जी हाँ, खेसारी लाल यादव जी आजकल भोजपुरी में बहुत बड़ ट्रेनिंग कर रहा बानी। वही दौरान एगो बहुत बड़ सोशल मीडिया पे एगो लड़की टैटू वाली सोम्या के, जो नेपाल के रहे वाला लड़की के पूरा फोटो और वीडियो वायरल कर दिया गया बा। पूरा सोशल मीडिया पे वायरल हो रहा बा और पूरा लोग काफ़ी खलबली मचा देले बा। तो रउआ सबके बता दी कि कुछ गलत न्यूज़ भी फैलावल जा रहा बा, जौना से रउआ सबके गलत न्यूज और गलत अफवाह से बचे के बा। रउआ सबके बता दी कि पवन सिंह जी के साथ कुछ न्यूज़ फैलावल गल बा कि सोम्या के फिल्म पवन सिंह जी के साथ आई ना। अभी तक कोनो अपडेट नहीं के मिलल कि सोम्या जो खेसारी के टैटू वाला लड़की सोम्या नेपाल के रहे वाला, अभी तक कोनो ऐसा अपडेट नहीं किया कि पवन सिंह जी के साथ एल्बम या फिल्म आई। अभी तक खेसारी जी वादा कैले बनी, ना अभी तक खेसारी जी के साथ कोनो गाना आ ना कोनो फिल्म के अभी साइन मिल बा। तो रउआ सबके बता दी कि पूरा अफवाह हमें फैलने की जरूरत नहीं है, काहे कि अभी खेसारी जी वादा कैले बनी कि 2 से 4 महीना के अंदर में हम सोम्या के साथ फिल्म लेके आई, एगो मूवीज लेके आए जो भोजपुरी से रिलेटेड रही। तो रउआ सबके बता दी कि अभी खेसारी लाल यादव के फैंस सोम्या नेपाल के रहे वाला लड़की अभी खेसारी लाल यादव से ही रिलेटेड बाड़ी। अभी पवन सिंह जी से कोनो बातचीत नहीं करना, पवन सिंह जी के साथ कोनो वीडियो आई और ना पवन सिंह जी के साथ कोनो गाना आई, अभी तक ना कोनो फिल्म आई। अभी तो कोनो अपडेट नहीं कर, जब से भी अपडेट मिले रुआ सबके बीच हम बताई। कोनो भी अफवाह और गलत न्यूज़ में फैलने की जरूरत नहीं है। तब तक रुआ सब बना रहे पीकेपी भोजपुरी के साथ और प्रेम कुमार प्रेमी ऐसे ही देखते रहे पीकेपी भोजपुरी। और वीडियो लास्ट तक देखते हैं तो लाइक करके जाए और चैनल पीकेपी भोजपुरी के सब्सक्राइब करके जाए।